स्वनिगःया नेवाःत आदिम कालंनिसें कृषि निर्भर जुयाच्वंगु समुदाय खः। थ्व समुदायं थःगु हिचःति हाय्‌काः थनया भूमि सिंचित याना वयाच्वंगु खः। तर छगू इलय् थुगु भूमि 12 दँ तक वा मवयाः हाहाकार जुल। थथे 12 दँ तक वा मवयाः भारतया कामारु कामाख्यं बुंगद्यःयात नेपालय् बिज्याकाः वा वय्‌कूगु व वाया दुने जाकि उत्पादन यायेगु प्रविधि स्यंगु धइगु मान्यता दु। थ्व हे विश्वास व मान्यताया कारण बुंगद्यःयात वर्षा व सःकालया द्यःकथं नाला वयाच्वंगु दुसा वसपोलया दँय्‌दसं तःजिक जात्रा तकं न्यायेका वयाच्वंगु दु। बुंगद्यःयात पद्मपाणि लोकेश्वर, करुणामय, रातो मच्छिन्द्रनाथ लगायत थीथी सम्प्रदायतय्‌सं थःथःगु आस्थाकथं पुकारे यायेगु याः। बुंगद्यः स्वनिगलय् बिज्याकू 1600 दँ स्वयाः मल्याः धुंकल। उबलय्‌या ख्वपया तत्कालीन जुजु नरेन्द्र देव, येँया तान्त्रिक बन्धुदत्त बज्राचार्य, यलया भल्या ललित चक्र स्वम्ह जानाः आसामया कामारु कामाख्यं बुंगद्यःयात स्वनिगलय् हःगु किंवदन्ती दु। थथे बुंगद्यःयात स्वनिगलय् हयाच्वंगु धइगु सीकाः बुंगद्यःया मां व लाखे लसितय्‌सं लिना हःगु जुल। थथे लाखे लसिपाखें बुंगद्यःयात छले यायेत तन्त्र विद्या निपुण बन्धुदत्त गुर्जुं बुंगद्यःया म्ह अनय् त्वःताः बुंगद्यःया हंस जक भम्बःया रूपय् थीथी द्यःतय्‌गु तान्त्रिक साधना यानाः कलशय् लाना हयाः बिज्याकूगु जुयाच्वन। थथे तन्त्र साधना यानाः लाना हःगु थाय् हे कदुवा म्हसीकाप अर्थात् कटवालदह खः। कदुवादहलय् दच्छिया निकः बछलाथ्व पारु द्यः रथय् तयेत व असार महिनाय् दिल्लागा आमाइ खुन्हु द्यः काः वनेगु चलन थौं तक दनि। यलया लगनखेलं थ्यंमथ्यं 15 गू किलोमिटर तापाःगु कदुवादह गोदावरी नगरपालिकाया बागमती खुसि सिथय् व देवीचौर जंगलया दथुइ लाः। उपलक्ष्यय् थुगु खुसिया उखेपाखें राष्ट्रिय गौरवया आयोजना काठमाडौं निजगढया फास्ट ट्र्याक चाय्‌कातःगु दु। थथे ऐतिहासिक, सांस्कृतिक, प्राकृतिक लिसे वातावरणीय महत्वं जाःगु थाय् पर्यटकीय व धार्मिक क्षेत्रया रूपय् विकास यायेगु तातुनाः वंगु 2072 सालनिसें थन बुंगद्यः लिसे स्वापू दुगु भौतिक संरचनात निर्माण जुयाच्वंगु दु। नेपाल सरकारया छुं नं कथंया ग्वाहालि मकासें भक्तजनतय्‌गु जक ग्वाहालिं दय्‌केगु अठोट कयादीम्ह व्यक्ति जुयादी कपिल बज्राचार्य। 1670 वर्ष सुनानं वा मचाय्‌कूगु चाहिँ थ्व जिं सपनाय् क्यंगु अनुसारं न्हापा चाहिँ थन जंगलय् अथें ल्वहं ल्वहं जक खः। आः थन झीसं चाहिँ व हे द्यःपिं चाहिँ थन हे च्वनाः छु छु द्यः धकाः चाहिँ झी चाहिँ थन नन्न ग्वाला धइम्ह चाहिँ थन द्यःपाः च्वनीम्ह दु। वइके न्यनाः थन जप यानाः जागरण यानाः द्यःपिं उत्पत्ति यानाः मूर्ति दय्‌काः चाहिँ झीसं देवगण तयातयागु दु। वय्‌कः थनया भौतिक संरचनाया परिकल्पनाकार जुयादी। झी नरसिंह व्यञ्जनकार 10 नम्बर वडाया अध्यक्ष पल, झी चाहिँ प्रधान न्यायाधीश कल्याण श्रेष्ठज्यू, झी सत्यमोहन जोशी, झी चाहिँ रिद्धि बाबा प्रधान, वय्‌कःपिन्सं नं थ्व दय्‌के माःगु खः धकाः धाःगुलिं चाहिँ झीसं सुरुवात यानाः थौं थन तक थ्यन। झीगु सक्कय् भक्तजनपिनिगु, झीगु हिचःतिगु कमय्, झीगु चाहिँ झीगु हे ध्यबां थ्व मन्दिर बने जूगु खः। अले नगरपालिकाया ध्यबां चाहिँ झीसं चाहिँ झीपिं वय्‌लय् च्वनेत चाहिँ झीसं चाहिँ पाटी स्वरूपं चाहिँ पुजारी घर धकाः चाहिँ झीसं चाहिँ पाटी दय्‌का, भवन दय्‌काच्वनागु दु। दय्‌केगु कथं वंबलय् चाहिँ आः छु यानाः दय्‌केगु ले धकाः धयागु कथं चाहिँ झी नरसिंह व्यञ्जनकार 10 नम्बर वडाया अध्यक्ष दु। वय्‌कलं चाहिँ छु धाल धाःसा थ्व झी मन्दिर थ्व यक्व पुलांगु दय्‌केत चाहिँ थ्व चाहिँ झी भक्तजनया, झीगु जनताया ध्यबां दय्‌केगु मन्दिर, सरकारया ग्वाहालि कायेगु मखु धयागु चाहिँ कथं वन। अले कासा का धकाः दय्‌केगु जुल। कासा आः भक्तजनपिन्के चाहिँ झीसं फ्वने माल धकाः धाल। अले झी नेपाल मण्डलय् वयाः जिं छकः खँ तया, खँ तयाबलय् चाहिँ नेपाल मण्डलं का गुरुजु, गुरुजुं गात मधातले जिमिसं आयर बियादिनि। नेपाल मण्डलया आयर स्वयाः चाहिँ सन्तोषजनक जूक चाहिँ ध्यबा थौं उठे जूगु दु। आः थ्व लकडाउन जुयाः जक रोके जुयाच्वं। नत्र नेपाल मण्डल स्वयाः 2 लाख तक तःपिं नं भक्तजनपिं वःगुलिं एकदमै खुसी दु। बुंगद्यःया पानेजु लिसें बुंगय् च्वनादीम्ह बज्राचार्यं चान्हि मधासे थनया देगः दनेगु लिसे भौतिक संरचना दय्‌केत ई बियाच्वनादीगु दु। आः चाहिँ भवन दय्‌काच्वनागुलिं चाहिँ ल्वहंया ज्या यायेगु, थन चाहिँ थ्व फुक्क ज्या यायेगु चाहिँ जम्मा लगभग चाहिँ झीसं चाहिँ करिब करिब चाहिँ 6-7 लाख चाहिँ ऋणय् कुबियाः नं झीसं आः ज्या सुरु यानाच्वनागु दु। झीसं लकडाउन धकाः थिनाच्वनागु मखु। झी चाहिँ थ्व देवलालं थन हे चाःहिनाः चाहिँ दय्‌काच्वंगुलिं चाहिँ देवलालयात नं धन्यवाद दु। कोरुवादह बुंगद्यः लिसे स्वापू दुगु थाय् जूसां नं थन बुंगद्यःया छुं नं मूर्ति धाःसा खने मदु। थथे बुंगद्यःया मूर्तित मदुगु कारणबारे परिकल्पनाकार कपिल बज्राचार्यं थथे धयादी। थन चाहिँ करुणामयया चाहिँ थाय्, करुणामय मूर्ति मदु धकाः मनूतय् व वाद जुइ, तर करुणामय मूर्ति थन मदु। थन छु जुयाः मदु धकाः न्यने फु। न्यनेगु कारण चाहिँ थन चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्यं कामरु कामाक्षय् मन्त्र यानाः साला कयाः बिज्याःबलय् चाहिँ भम्वःया रूप कयाः कलशय् दुहां बिज्याःगु जुयाः थन कलश जक दु का। थन कलशय् दुहां बिज्याःगु चाहिँ आः व हे मूर्ति म्हुतुं जक धाये मजिल, चित्र नं तये माल धयागु झी चाहिँ कल्याण श्रेष्ठज्यू प्रधान न्यायाधीशं चाहिँ थ्व छगू जिं हे तयेगु, थ्व न्ह्याक्व हे ध्यबा वंसां जिं हे तयेगु धकाः धाःबलय् असा, आकनं तयेगु जूसा दय्‌कीम्हय्‌सित नापलाका बी धकाः झी नरसिंह व्यञ्जनकारज्यू चाहिँ झी वरिष्ठ थ्व सल्लाहकार दु थ्व कमिटी, वय्कलं चाहिँ अन हे यंकाः वइत मूल टोल याकाः आः व दय्काच्वंगु चाहिँ झी चाहिँ कल्याण श्रेष्ठज्यू नं श्रीमानं तयु का। आः व दय्काच्वंगु दु। लिपांगु इलय् थुगु लागाय् बुंगद्यः बिज्याकेत तन्त्र साधना यायेगु अष्टमातृका देगः, पुजारी छेँ, संकटा द्यःथाय् वनेत स्वानय् बुंगद्यः लिसे स्वापू दुगु ल्वहंया मूर्ति लिसे मतया व्यवस्था यानातःगु दु। थन चाहिँ मध्य जोगां मठ दु, न्हापालाक न्हापां स्थापना यानाः चाहिँ मध्य जोगां मठ चाहिँ स्थापना यानाः अले न्याम्ह भैरव चाहिँ पिकयाः चाहिँ अष्टमातृका जागा यानाः चाहिँ थन चाहिँ वसपोल चाहिँ करुणामय चाहिँ झीथाय् लोकयात उद्धार यायेत चाहिँ यंकाः चाहिँ बिज्याःम्ह चाहिँ बन्धुदत्त वज्राचार्य थन च्वनाः चाहिँ जप यानाः नरेन्द्र देव, ललित किसान इपिं च्वनाः भमःया रूप यानाः कलशय् तयाः झी चाहिँ नेपालय् यंकातःगु, झीथाय् यलय्, बुंगय् यलय् यंकातःगु चाहिँ झीसं चाहिँ दु, सकसिनं स्यू हे जुल। थथे कोरोनाया कारण सरकारं निषेधाज्ञा तयातःगु जूसां नं थनया ज्या धाःसा मदिक्क न्ह्यानाच्वंगु दु। जम्मा लागत चाहिँ ज्या सुरु जुसें नासेंया लागत 72 सालय् सुरु जू। आः थौंकन्हय् 78 साल जुल। 77 साल तक चाहिँ 84-85 लाखय् चाहिँ थ्व ज्या जुयाच्वंगु दु। थुलि ज्या पूवने धुंकल, 84-85 लाखया अन्तर्गतय्। अले उलिमछि ध्यबा भक्तजनं जक ब्यू मखु कि, झी गोदावरी नगरपालिकां ब्यू दु, झी महानगरपालिकां ब्यू दु, अले संसद कोषं वःगु दु। यलया देवलाल महर्जन कदुवा दलय् चाःहिलाः बुंगद्यः काः वसांनिसें नेपाल मण्डल हःबलय् तकया मू मू घटना स्वाकाः ल्वहंया मूर्ति दय्केगु ज्या यानाच्वनादीगु दु। आः थन अष्टमातृका, मध्य जोगाम्बर, इपिं दक्व जिं दय्कागु खः। अले फःफित जिं दय्काब्यू। करुणामय काः वंबलय् ताफु जुयाः चाहिँ नाग, कर्कोट नाग व आचार्यपिं, इपिं दक्व म्हय् च्वनाः वंबलय् व दय्केत्यनागु दु। जि थ्व लकडाउन न्ह्यः वयाच्वंगु खः। तर लकडाउन भरि छेँय् मवंनि, थन हे च्वनाः ज्या यानाच्वनागु। ल्वहं चाहिँ थन झी थन कुरोलय् चाहिँ खुसिपति ल्वहं बांलाःपति ल्वहं दु। व हे ल्वहं हयाः चाहिँ दय्का। 75 हेक्टर क्षेत्रफलय् न्यनाच्वंगु थुगु क्षेत्रय् परियोजनाया 60 प्रतिशत स्वयां अप्वः ज्या क्वचाये धुंकूगु दु। भक्तजनपिन्सं चाहिँ ग्वाहालि यानातःगुलिं बैंकय् दाखिल यानातःगु रसिदं ब्यूगु चाहिँ ध्यबां चाहिँ थौं देगः थन तक थ्यन। कम से कम 60 पर्सेन्ट सिधः वये जुल। आः छुं 40 पर्सेन्ट बाकि दनि। भक्तजनपिन्सं नं सकसिनं चाहिँ आः नं छकः ग्वाहालि यानाः चाहिँ मन तयाबिल धाःसा थ्व चाहिँ देगः याकनं पूवनी। याकनं चाहिँ सिधय्काः चाहिँ भक्तजनपिन्त चाहिँ उद्घाटन यानाः प्रशंसा पत्र लःल्हानाः चाहिँ जिं चाहिँ छु नवानातयागु व चाहिँ बी फइ ला धयागु चाहिँ जिगु तःधंगु आशा दु। भक्तजनतय्सं भौतिक संरचना दय्केत आर्थिक रूपं जक मखुसें थःगु इच्छा कथं जिन्सि नं देछानाः ग्वाहालि यानाच्वंगु दु। थन सुनानं छुं दय्केगु इच्छा दु धाःसा झीत ध्यबा म्वाः। दय्काब्यु, नर्म्स अनुसारं दय्कल ला व दय्कूगु हे कल्याण। अले इमिसं गुलि तू धाइ, थुलि तू धाइ ला उलि हे ध्यबा च्वयेगु। झीत चाहिँ क्यास ल्हातय् स्वयाः नं झीसं चाहिँ सामान वया चाहिँ उके चाहिँ प्रशंसा बियाच्वनागु दु। तर क्यास चाहिँ सुनानं थनित धकाः उठे यानातल धाःसा व चाहिँ थन लाइ मलाइ धयागु जिमिगु रसिद बाहेक जिमिसं चाहिँ व जिम्मा काइ मखु। येँ यल लिक्क लाःगु व धार्मिक विश्वास दुपिं लिपांगु इलय् आपालं मनूत कदुवादहलय् वनाः धार्मिक ज्याखँ लिसे गुभ्वय् नवाइपिनिगु ल्याः नं अप्वयाच्वंगु दु। थथे धार्मिक ज्याखँ याः वइपिं व गुभ्वय् नवाइपिन्सं देछाःगु ध्यबा नं थनया विकास निर्माणया निंतिं छ्यलाच्वंगु दु। भक्तजनपिं वइपिन्सं चाहिँ थन छाः ध्यबा 5 रक छाइ, 10 रक छाइ, व तक नं जम्मा यानाः थन झी साहुदाइ दु। ग्वसां ग्वसां यक्व यक्व हे दु, ग्वसां ग्वसां छम्ह निम्ह दइ। गुलिं ठेकान मदु जुल। गुलिं धलं धलं वइपिं दु, यक्व यक्व हे वःपिं दु। गुलिं पिकनिक वइपिं दु। अय्‌म्हस्यां छाक लायेगु, अले अन गुरुजीथाय् वनाः हिसाब यानाः गुरुजीत दुरु बीगु का। साहुदाइ नं चाहिँ लाना काइ, अले बहनी छेँय् जितः जम्मा यानाः थुलि दइ, अले कन्हय् खुन्हु बैंकय् तयाः वया यानं चाहिँ 55,000 जति व दये धुंकल का। वया ध्यबा नं थन हे लगानी का। स्वनिगलं छुं किलोमिटर तापाःगु थुगु थाय् धार्मिक लिसें पर्यटकीय रूपं विकास याये फत धाःसा मनूतय्‌सं थनया मनोरम दृश्यया आनन्द लिसें बुंगद्यःयात अझ न्ह्यः नं म्हसीके व थुइके फइगु खने दु।